भूपेश बघेल उत्तर भारतीय अउ भोजपुरी समाज समेत समस्त प्रदेशवासी मन ल छठ महापर्व के दिहिस बधाई अउ शुभकामना। सब्बो लोगन के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। सीएम कहिस, छठ पूजा जीवन ऊर्जा के स्रोत सूर्य देव के प्रति कृतज्ञता प्रकट करे के हे पर्व। बिलासपुर म नेशनल एथलेटिक्स चैंपियनशिप के रंगारंग होइस शुभारंभ। छत्तीसगढ़ी गीत म स्कूली छात्रा मन रंगारंग नृत्य के दिहिस प्रस्तुति। बहतराई स्टेडियम म खिलाड़ी मन ल एथलेटिक्स के देहे जाही ट्रेनिंग। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत कार्यक्रम के करिस उद्घाटन। 48 खेल संघ के 711 खिलाड़ी देखाही अपन प्रतिभा। बेमेतरा के गिधवा परसदा म प्रवासी पक्षी के आए के सिलसिला होइस शुरू। बिना रुके सबले लंबा उड़ान भरइया पक्षी बार टेल्ड गॉडविट नॉन स्टॉप 13,560 किलोमीटर के लंबा सफर तय कर सब्बो रिकॉर्ड तोड़त हुए पहुंचिस छत्तीसगढ़। बस्तर म सीमा हत्याकांड मामला ह पकड़िस तूल। सीमा के परिजन समेत यादव समाज ह आरोपी मन ल फांसी देहे के करिस मांग। सैकड़ों लोगन जगदलपुर म रैली निकाल करिन प्रदर्शन। बता दन, जगदलपुर के तितरकुटी निवासी सीमा यादव के पति शंकर पांडे ह परिवार संग मिल के गला घोंट के कर देहे रहिस हत्या। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म बड़का चोर गिरोह के पुलिस करिस पर्दाफाश, तीन आरोपी गिरफ्तार। प्रिंटिंग प्रेस म काम से निकाले के बाद चोरी के योजना बना 15 लाख के माल करिस पार। सूना मकान म चोर मन सोना चांदी के गहना के साथ 6 लाख नकदी करिन चोरी। 50 सीसीटीवी खंगाले म पकड़े गइस आरोपी। रायपुर रेलवे स्टेशन म देर रात टलिस एक बड़का हादसा। पार्सल ट्राली से टकराइस गीतांजलि एक्सप्रेस। हादसा के बाद स्टेशन पहुंचिस रेलवे अधिकारी। ट्राली कर्मचारी के खिलाफ आरपीएफ म मामला दर्ज करे के आदेश। बिलासपुर स्टेशन म जांच करवाए म इंजन म नइ मिलिस कोई क्षति, लेकिन ट्राली के उड़िस परखच्चा। नशा के खिलाफ लगातार कार्रवाई के डर ले आरोपी मन रायपुर के राजेंद्र नगर थाना क्षेत्र अंतर्गत अमलीडीह इलाका के खाली प्लांट म करीब 50,000 लावारिस हालत म फेंकिस नशीला दवा के जखीरा। 5 लाख के नशीला दवा करे गइस जब्त। फिलहाल आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। जशपुर बगीचा विकासखंड के पंडरापाठ म 8 साल के पहाड़ी कोरवा लइका ल डसिस जहरीला कोबरा। गुस्साए लइका ह सांप ल दांत से काट के लिहिस बदला, जेखर ले सांप के होइस मौत। उपचार के बाद लइका पूरा तरह ले हे स्वस्थ। बिलासपुर के रतनपुर क्षेत्र स्थित ग्राम रानीगांव म संगीतमय श्रीमद् भागवत महापुराण सप्ताह ज्ञान यज्ञ के होइस आयोजन। श्री राम मंदिर बाजार चौक रानीगांव तीर 29 अक्टूबर शनिवार ले होइस आयोजित। छत्तीसगढ़ राज्य अतिथि धर्म गुरु संत श्री जागेश्वर देव जी महाराज रइही कथावाचक। मंझनिया 2 बजे ले श्रद्धालु मन ल सुनाही कथा।